मुल्क जे अंदरि हुकूमत साज़ी वारा मामला जेके आहिनि उहे पंहिंजे उरूज ते पहुची चुका आहिनि ऐं तेज़ी सां उहे मामला अॻिते वधनि पिया। ऐं तव्हां ॾिठो त मुल्क जे चइनी सूबनि जे अंदरि वॾनि वज़ीरनि जेको आहे उहो हलफ़ खणी वरितो आहे ऐं चइनी सूबनि में हाणे गवर्नमेंट्स इन प्लेस आहिनि, पर मर्कज़ में अञा वज़ीर आज़म जी चूंड तोड़े उनखां पोइ सदर जी चूंड जा मरहला रहियल आहिनि। उन ते बि गुफ़्तगू कंदासूं। सदर ऐं वज़ीर आज़म जी चूंड जे हवाले सां जेका सूरत हाल आहे उन ते बि गुफ़्तगू कंदासूं। उन सां गॾोगॾु जेको मुल्क जो मजमूई सियासी मंज़रनामो आहे उहो कहिड़े रुख ॾे वञे पियो उन ते बि गुफ़्तगू कंदासूं। पर शुरूआति बलोचिस्तान खां कयूं था, जिते पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु अॼु बलोचिस्तान जो दौरो कयो आहे, क्वेटा विया आहिनि ऐं उते जेको आहे जेको नई जेका हुकूमत ठही आहे उनमें जेको आहे सरफराज़ बुगटी साहिबु जेको वॾे वज़ीर तौरु हलफ़ खयो आहे, उते बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु जेका गुफ़्तगू कई आहे उनमें रिकन्सीलेशन जी जेका पॉलिसी पीपल्स पार्टी जी हमेशह रही आहे, जंहिंजो ज़िक्र जेको आहे उहो शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा पंहिंजी ज़िंदगी में जेको आख़िरी हुनजो लिखत आहे उनजो किताबु जेको आहे उहो रिकन्सीलेशन जे नाले सां छपियो हुयो। उहा रिकन्सीलेशन न सिर्फ़ु पाकिस्तान जे कॉन्टेक्स्ट में हुई पर उनखां बि ब्रॉडर पर्सपेक्टिव में उहा जेका बीबी साहिबा रिकन्सीलेशन जी ॻाल्हि कई हुई। आलमी सतह ते जेको क्लैश ऑफ सिविलाइज़ेशन जो जेका डॉक्ट्राइन हुई उन डॉक्ट्राइन खे एड्रेस कंदे बीबी साहिबा इस्लाम ऐं वेस्टर्न इस्लामी मुल्कनि इस्लामी दुनिया ऐं वेस्टर्न वर्ल्ड जे विच में रिकन्सीलेशन जी ॻाल्हि कई हुई। ऐं उनखां पोइ ज़ाहिर आहे पाकिस्तान जे अंदरि बि मुख़्तलिफ़ फोर्सिस जे विच में पर ख़ासि तरह डेमोक्रेसी जे इस्तेहकाम जे लाइ ऐं उनजे इदारनि जी बालादस्ती जे लाइ रिकन्सीलेशन जो जेको शुरूआति कई हुई, जेका हुन पंहिंजी ज़िंदगी में ARD जे प्लेटफॉर्म ते चार्टर ऑफ डेमोक्रेसी साइन करे नवाज़ शरीफ़ सां गॾिजी कई हुई। ऐं पोइ जॾहिं 2008 जूं चूंडूं थियूं त उन वक़्तु बि उहा रिकन्सीलेशन जी उहा पॉलिसी हुई, जंहिं तहत बेनज़ीर साहिबा न सिर्फ़ु पंहिंजी वापसी जो दग सिधो कयो पर उन सां गॾु नवाज़ शरीफ़ जी वापसी जो दग बि सिधो कयो हुयो। बहरहाल उहा रिकन्सीलेशन जी पॉलिसी जेका पोइ आसिफ़ अली ज़रदारी साहिबु 2008 जे चूंडुनि खां पोइ मुल्क जे अंदरि इम्प्लीमेंट कई, लागू कई ऐं उन मफ़ाहमत जी पॉलिसी जेका आहे उहा ज़रदारी साहिब जो नाले सां ॼण चयो त हिकिड़ो लाज़िम ऐं मज़लूम जेको आहे हिकिड़ो इहो थी वियो त ज़रदारी साहिबु जेको आहे उहो मफ़ाहमत जी पॉलिसी जो बादशाह आहे। इन तरह जा टर्म इस्तेमालु थियण लॻा। हाणे जॾहिं बलोचिस्तान जे अंदरि सरफराज़ बुगटी साहिबु वॾो वज़ीर थियो आहे, पीपल्स पार्टी जे पारां नामज़द वॾो वज़ीर आहे, उन वक़्तु तमामु घणा रूमर्स आहिनि त बलोचिस्तान जे अंदरि पॉलिसी कहिड़ी हलंदी। पर अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु उते पहुची पार्टी जी जेका उहा रिकन्सीलेशन वारी पॉलिसी आहे, जेका उनजी माउ ऐं उनजे पीउ जे पारां जेका बार बार जेको उनजो ज़िक्र कयो वियो, अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु बि बलोचिस्तान जे अंदरि मफ़ाहमत जी पॉलिसी ऐं सभिनी स्टेक होल्डर्स खे गॾु खणण जी ॻाल्हि कई आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब छा चयो आहे, अचो त तव्हांखे ॿुधायूं था। पार्लियामान के बाहर उनके साथ भी हमारा ये इरादा होगा इंशाअल्लाह ताला कि हम रिकन्सिलिएशन के थ्रू सबके साथ इंगेज करें। बलूचिस्तान एक ऐसा सूबा है जहाँ इतने सारे मिसाइल हैं कि ये कोई एक शख्स या कोई एक सियासी जमात अगर इन मसाइल का मुकाबला करने की कोशिश करे तो मुश्किल हो। जी नाज़रीन, बिलावल भुट्टो ज़रदारी साहिब जी गुफ़्तगू तामदीन ते गुफ़्तगू कंदासूं। असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे मुल्क जा सीनियर सहाफ़ी नामवर तर्जुमेगार जनाब सोहेल सांगी साहिब आहिनि। अचो त गुफ़्तगू खे सांगी साहिबु, बलोचिस्तान ऐं बिलावल साहिब जेकी गुफ़्तगू आहे ऐं सरफराज़ बुगटी साहिब जे थ्रू रिकन्सीलेशन इम्प्लीमेंट थींदी, हाउ डू सी? हा, इहो ॾाढो हिकिड़ो बिल्कुलु ई अजीब शइ आहे। पर माण्हू सम्झां थो जेको सरफराज़ बुगटी खे नॉमिनेट कयो चीफ मिनिस्टर जे लाइ पीपल्स पार्टी, त इन जो अॻु में जेको हुयो उहो हुयो त पहिरीं त सरफराज़ बुगटी साहिबु जेको आहे PMLN में वञणु पियो चाहे, पर पोइ ओचितो ई मतिलबु त इहो ऐलान थियो त न हू पीपल्स पार्टी जॉइन करे, पोइ इहो थियो। त इन लाइ हीअ जीअं पाण कल्ह बि ॻाल्हि कईसीं पिए इन ॾाढी तफ़सील सां, त हिकिड़ो हार्ड फेस आहे। उन ते इलाही सारनि जेके बि डेमोक्रेटिक नेशनल्स जेके सर्कस आहिनि उन्हनि जे तरफ़ां इन ते सुवाल उथारिया विया त भई हीअ जेको आहे जेतिरो बलूचिस्तान में मामिलो वधियलु आहे उन में हिकिड़ो त जेको रोडनि ते एहतिजाज आहे, जेके चइनि पार्टियुनि एहतिजाज पियो कयो इलेक्शन जे हवाले सां, या ॿिया जेके उन मुतालबा हुया ॿार बलोच वग़ैरह जा, त उन हवाले सां ही मतिलबु जेकॾहिं सरफराज़ बुगटी साहिबु अचे थो त पोइ माना त इहो थियो त इहो त जहिड़े जी ॻाल्हि आहे, इहो माना वधीक जेको आहे सो
ॻाल्हि खे गड़बड़ कंदो। त आउं सम्झां थो त बिलावल भुट्टो साहिबु इन ॻाल्हि खे उनखे अहसासु थियो त हू जेको पाण पे चलो मां हाणे भला इन ॻाल्हि खे थोरो हिकिड़ो रिफ्रेश करे जी, तव्हां जी, पुछां जी। 2008 में पीपुल्स पार्टी बलोचिस्तान में हुकूमत ठाही जी तॾहिं रईसाणी साहिबु जेको आहे उहो उनजो फेस हुयो जी ऐं रईसाणी साहिब जो जेको आहे उहो तव्हां ॾिठो त डिग्री तो डिग्री होती है, हाँ, असली हो कि नकली, हाँ, हाँ। ठीकु आहे न। रईसाणी साहिबु जेको फेस हुयो पीपुल्स पार्टी जो हुते ऐं हाणे जेको पंहिंजो सरफराज़ बुगटी साहिबु हुते फेस आहे, जेकॾहिं ॿिन्ही खे तव्हां उनखे कंपेयर कयो त हाउ डू यू सी? यार रईसाणी साहिब जो जेको फेस आहे उहो वधीक मतिलबु त जेको आम माण्हू आहे न, जेको आम माण्हू जी विज़डम आहे, थाट आहे, उनखे इलाही वेझो हूंदो आहे ऐं उन जो के मतिलबु हूअं त खणी मेरिट डीमेरिट्स ॻोल्हे कढी सघजनि थियूं, पर जेको फ़िलहालु छाकाणि जो कंपेरिज़न आहे त अहिड़े क़िस्म जी का बि शइ सरफराज़ बुगटी साहिब जे उन में खाते में का बीठल कोन्हे। त इहो सॼो मतिलबु त आहे। नवाब हो, मिडिल क्लास जो माण्हू आहे, नंबर 1। सो वाट। नंबर ॿी ॻाल्हि इहा त हू जेको आहे हुनजो जेको गवर्नेंस जो स्टाइल हुयो उहो बिल्कुलु जेको हुयो जेतिरे ते हलियो उहो नवाबनि वारो हुयो। उनजी भेट में हिन जेको आहे बहसियत बलोचिस्तान जे अंदरि बि होम मिनिस्ट्री बि संभाले ॾिठी आहे ऐं उनखां पोइ सेंटर में बि इंटीरियर मिनिस्ट्री रखी अथई ऐं उनमें जेको आहे जहिड़े नमूने सां मामला फहमी ऐं जेको आहे उनमें हू जेको आहे हिकिड़ो ख़ासि तरह अहिड़ो सूबो जिते ॾिसो हिकिड़ी वारलाइक सिचुएशन आहे। बुगटी साहिब जे खाते में का बि मामला फहमी वारो मामिलो आहे कोन हिन खां अॻु में। हाणे उनखे इहो हिकिड़ो नओं जंहिंखे चइजे न असाइनमेंट ॾिनो वियो आहे बिलावल भुट्टो ज़रदारी साहिब जे तरफ़ां या पीपुल्स पार्टी जे तरफ़ां, पाण कीअं बि चई सघूं था, त पोइ उहो हिकिड़ी थी अलॻि ॻाल्हि। उहो केतिरो इफेक्टिवली करे सघे थो उहो इन ॻाल्हि ते मदार रखे थो त ख़ुदि पीपुल्स पार्टी ऐं उनजी लीडरशिप उन सॼे मामले में केतिरी अमल करण में मतिलबु त पूरे मौसर तरीक़े सां कराइणु चाहे थी। नंबर 1। ॿी ॻाल्हि आहे त केतिरो उहो स्पेस गेन करे थी, छाकाणि बलोचिस्तान जा फ़ैसिला सिविलियन गवर्नमेंट त आम तौर ते उनजे लाइ उनखे फुल स्पेस त न हूंदो आहे न। बिल्कुलु इहो तव्हां सही था चओ। इन में हिकिड़ी ॿी शइ ॾाढी अहम आहे, उहा इहा आहे त हिते बिलावल साहिबु जेको प्रेस कॉन्फ्रेंस कई उन में उन चयो त जेको बलूचिस्तान में मिसिंग पर्सन वारो इशू आहे उन ते खयो आहे, ज़ाहिर त हिकिड़ो बर्निंग इशू आहे, त उन जे लाइ जेको आहे उन चयो त असीं पार्लिमानी कमेटी ठाहींदासीं। हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि दिलि चए थी त मां भले इहे मां जेको बि उनजो मफ़हूम वरितो न, पर पीपुल्स पार्टी खे इहो क्रेडिट वञे थो, माना उहो इशू खां लवाइनि कोन था। मूंखे यादि आहे 3 नवंबर ते जेको यौम तासीस जो जलसो थियो कोयटा में, मां उहो कवर पिया कयो। उन वक़्तु बि हालांकि उनखां पहिरें शरीफ़ ॿाहिरि बि विया हुआ, उन्हनि हुते पंहिंजो हिकिड़े होटल जे अंदरि वेही करे जेको आहे पंहिंजी जेको आहे इलेक्टेबल्स खां घुराए उन्हनि खां ऐलान कराया हुआ। पर उनजी भेट में पीपुल्स पार्टी वई, हुते जलसो कयईं, पोइ बिलावल साहिबु ऐं ज़रदारी साहिबु मुख़्तलिफ़ उन्हनि वटि विया ऐं पोइ कुझु अनाउंसमेंट्स बि थियूं, पोइ उनखां पोइ फॉलोअप में वरी थियूं ऐं आख़िरी त जेका तव्हां ॾिठी त अचानक जेको आहे पोइ बुगटी साहिबु जेको आहे उतां इंटीरियर मिनिस्ट्री छॾे अची टड़को कयो पीपुल्स पार्टी में। पर उन वक़्तु बि पीपुल्स पार्टी हिन एड्रेस खे ईअं न चयो त हिन खे सर्फ़ नज़र करे छॾियूं, नज़रअंदाज़ करे ॿियूं ॻाल्हियूं कयूं। पीपुल्स पार्टी जेके इशूज़ आहिनि उनखे एड्रेस करे थी, उन ते ॻाल्हाए थी, करे केतिरो थी सघे केतिरो। माना अॼु बि बिलावल साहिबु कोयटा में वञी जेका तव्हां पॉइंट आउट कयो, राइटली पॉइंट आउट कयो कि हुन मिसिंग पर्सन जे इशू खे ते ॻाल्हायो ऐं इहो चयूं त इहो इशू बलोचिस्तान जो आहे ऐं उन लाइ असां पार्लियामानी कमेटी ठाहे उन्हनि खे ॻोल्हींदासीं उन्हनि सभिनी माण्हुनि खे। त हू इशू खां सर्फ़ नज़र नथा कनि, उनखे इग्नोर नथा कनि, इहा उनजी ख़ूबी आहे। इहो सुठी ॻाल्हि आहे, पर उन में जंहिं तरीक़े सां हू उनखे पीपुल्स पार्टी ॾिसे पई या जेको पीपुल्स पार्टी ॿुधायो थो वञे उहो डिफरेंट आहे। मिसाल जे तौर ते इहो आहे त बिलावल साहिबु चयो त इहो हिकिड़ो तकरारी मामिलो आहे, माना मिसिंग पर्सन्स वारो, माना उहे आहिनि या न आहिनि, हिकिड़ी ॻाल्हि। ॿी ॻाल्हि जेका उहा इहा आहे त भई किथे चयो त आहिनि या न आहिनि, तकरारी चयो आहे, मुतनाज़ आहे जेको आहे लफ़्ज़ आहे, उहो त अंगनि अखरनि जो तकरार आहे शुरू खां वठी। जॾहिं सुप्रीम कोर्ट जॾहिं पंहिंजो हू जेको आहे न, जॾहिं पंहिंजो ॾिसो हुन में जेको आहे जेको कॉन्टेक्स्ट जेको लफ़्ज़ आहिनि उहे इहे ई आहिनि, हुन में फिगर्स जो कोन्हे। ठीकु आहे, उहो जेको तव्हां था चओ उहो बि थी सघे थो। ॿी ॻाल्हि मां चवां थो तकरार हिकिड़ो त रहियो आहे हमेशह, हा, छाकाणि त जॾहिं मुशरफ जे वक़्त में जॾहिं पंहिंजो जस्टिस चौधरी जेको आहे इन ॻाल्हि खे खयो हुयो, उन वक़्तु बि इहो हुयो त भई उते जेको लिस्टूं जमा करायूं हुयूं, पोइ जेको नैरेटिव जे अंदरि हुयो, ख़ुदि जेको आहे मैंगल साहिबु जेके 6 नुक़्ता खयां हुया सुप्रीम कोर्ट में विया हुया, उनमें बि हिकिड़ो नुक़्तो इहो हुयो, पोइ उन्हनि चयो त लिस्टूं ॾियो,
पोइ जेको नैरेटिव में जेके नंबर ईंदो हुयो ऐं जॾहिं लिस्टुनि जो नंबर ईंदो हुयो उहो डिफरेंट हूंदो हुयो, पर रियासत जे इदारनि जे पारां उहो नंबर बिल्कुलु डिफरेंट ईंदो हुयो। सही था चओ। नंबर हिकु ॻाल्हि। ॿियो जेको हिन में तकरार आहे त रियासत जे पारां बार बार इहो चयो वञे थो त हीअ जेके मिसिंग पर्सन चवनि था इहे दरअसल हुन पासे हलिया विया आहिनि, पहाड़नि ते चढ़ी विया आहिनि। इहे मिसिंग पर्सन असां वटि न आहिनि, हे उन्ही खे जेको आहे उहो था कनि। दरअसल उहे माण्हू पंहिंजा घर छॾे पहाड़नि ते चढ़ी माना हुननि सां विढ़ाकनि सां मिली विया आहिनि। त इहो बि हिकिड़ो नैरेटिव जो तकरार बि रहियो आहे। रियासत जा इदारा हिकिड़ो नैरेटिव था कनि, बलोच कॉम्प्रेस जेको आहे उहो ॿियो नैरेटिव था पेश कनि, उन हिसाब सां बि तकरार रहियो आहे। पर डोमिनेट जेको आहे नैरेटिव उहो त इहो ई आहे जेको बलोच नेशनलिस्टनि जो आहे। त हिननि ॿियो चयो त पार्लिमानी कमेटी, भई पार्लिमानी कमेटी त अॻे बि ठही हुई, पार्लिमानी कमेटी सेनेट में ठही, क़ौमी असेंबली में ठही, उनखां पोइ जेको आहे सो इन ते सुप्रीम कोर्ट ऐं इस्लामाबाद हाई कोर्ट ठाहियो न, कमीशन ठाही। तव्हांखे यादि आहे परवेज़ मुशर्रफ बि हिकिड़ी कमेटी ठाही हुई, वसीम सजाद, पंहिंजो शुजात हुसैन, मुशाहिद हुसैन सैयद, केॾा नाले वारा नाम कठिया माण्हू जेके आहिनि उहे थिया। ऐं बुगटी साहिब सां उन्हनि जो मुज़ाकरात लॻभॻि उन्हनि कमेटी ऐं बुगटी साहिब विच में मामला तय थी विया, कंक्लूड थिया, ठीकु आहे न। पर हाणे ज़ाहिर आहे जेको असुल में त ॻाल्हि आहे त जेके इहे कमेटियूं आहिनि उहे एम्पावर्ड केतिरियूं हुजनि। उहो आऊं एग्ज़ैक्टली उहा ई शइ पियो चवां त हिकिड़ो त इहे अॻे ई हुयूं त हाणे एम्पावर्ड केतिरियूं आहिनि, इहो ॾाढो इम्पॉर्टेंट थींदो। ॿी जेका ॻाल्हि बिलावल साहिबु हुते चई आहे उहा आहे त भई आऊं थैंकफुल आहियां डॉक्टर मालिक जो, जंहिं जेको आहे सो हिमायत कई, हिमायत इन तरह सां कई जो हुन पंहिंजो कैंडिडेट कोन पुटअप कयो। ज़ाहिर आहे डॉक्टर साहिब जी त पार्टी जो माण्हू मुंहिंजे ख़्याल में 4 आहिनि, ऐं जेकॾहिं हिकिड़ी जेका रिज़र्व सीट आहे पोइ शायदि 5 थी वञा, त उन पोज़ीशन में कोन्हे। हिननि त असुल में इन सॼे प्रोसेस जो ई बाइकाट कयो। त उहो बहरहाल हिकिड़ो जेकॾहिं बिलावल साहिबु हुनखे ईअं वरितो आहे, दैट मे बी, इहो बि थी सघे थो। उहो थी सघे थो का बैकग्राउंड का विच में को उहो थियो हुजे, ख़्यालनि जो पंहिंजो का हिक ॿिए खे मैसेजिंग थी हुजे, जंहिंजे बुनियाद ते उन खणी डॉक्टर मालिक उनखे ऑनर कयो हुजे। ऐं उनजे लाइ ही ॾाढो इम्पॉर्टेंट जुमिलो, छाकाणि त 3 नंबर जेका आहे PML पीपल्स पार्टी खां पोइ जेकॾहिं वॾी पार्टी आहे उहा आहे JUI। सही था चओ। त JUI जो शुक्रिया अदा करण जे बजाय जेकॾहिं डॉक्टर मालिक जो शुक्रिया अदा कयो वियो आहे त मतिलबु का मैसेज मौलाना खां गुस्सा न, पर थी सघे थो त उन्हनि जी का कम्युनिकेशन हिक ॿिए सां थी हुजे ॿिन्ही मतिलबु पार्टियुनि उहो त विच में। पॉलिटिकल पार्टियुनि में पॉलिटिकल माण्हुनि में थींदो आहे, हा। पर उन खां वॾो जेको जुमिलो आहे उहो जेको इहो आहे त असीं कोशिशि कंदासीं त बलूचिस्तान जा अवाम वधीक क़ुर्बानियूं न ॾे। ही ॾाढो वॾो जुमिलो आहे ऐं लेटेस्ट होप इहो जेकॾहिं थी थो वञे त पोइ त हिकिड़ी वॾी ॻाल्हि थींदी। ऐं सम्झा इहो बिलावल साहिब जो ई आहे।